400 रुपये किलो मिला है उसका। और घर का हो जाएगा ना तो बढ़िया भी हो जाएगा। रविंदर। हाँ भाभी। शाम नै कर लेंदा। ए भाभी, ठीक सै, ठाली बैठा था मैं तो, अर निपटा दूंगा इस काम नै। फिर तू क्यां खातर आ गई आड़ै? तो और के करूँ रविंदर, घर नै जी ना लाग रहा था, तन्नै तो बेरा है, खाली घर लागै, जमा खाण ना आवै है। अच्छा, इब तन्नै सोच ली, बे घरां जे रोऊंगे तो टोक देंगे, आड़ै एकली बैठ के रोओगी, हैं? ना, ना, रोण तै के किमे समाधान घला इस बात का। देख भाभी, जो भगवान की मर्जी थी ना, उसनै तो कोई टालणिया नहीं है। फिर देख, म्हारे पां जो पुगेगा ना, पुगावांगे, ताम ना कोई तकलीफ ना होण देवां। वा बात तो ठीक सै तेरी, अक तकलीफ ना होण दे, पर जो बात सै, वा तन्नै भी कुकर बताऊं, तू इबे बाळक सै, सारी ना समझै, सौ जिम्मेवारी पड़ ज्या है, आदमी का सिर पै तै हाथ उठ ज्या जब। तो भाभी, तेरे ते सारे कहण लाग रहे सैं, तेरे पीहर चल जा, और किते ब्याह करा ले, तेरा घर बसा ले, कितने दिन भाई नै याद कर कर रहोगी, न्यू बता। किसी बोळी बात करण लाग रह्या सै, घर बसा ले, अर आगे की के तसल्ली सै? जब मेरा कर्म में होता ना, मेरा सुहाग भाग उरे बण्या रहंदा। तो भाभी, भाई के जितने सांस थे ना, इतने तो जियाए सै। इब सांस ए सामड़ गए तो आप ही के कर सकां हां, भगवान के कर सकै है। वो तो बस दिन ए मनहूस था अपणा, नाटै थे भाई नै। भाई तो मोटरसाइकिल लेके ना जावै, फिर मान्या कोनी, ट्रक आळा उड़ा गया भाई नै। तो अपणे नाटे तै क्यूकर काम चालै, जब उस भगवान नै उसकी लिख राखी थी अर अपणे कर्मां में ये दुख लिख राखे थे। हाँ तो भाभी, थारे कर्म में जो दुख सै ना, ताम मेट सको हो, चल जाओ थारे घर। मौसा भी आया था, वो भी रो के गया तेरे आगे। थारी माँ भी आई थी, ताम उसकी भी ना मानी, ना म्हारी मानण लाग रही। तेरे हो के रह्या है? क्यां तै पागलां आळी बात करै है तू? जब एक बै कह दी, मन्नै नी जाणा अर उरे रहूंगी मैं, यो ही मेरा घर है इब। भाभी, समझूं सूं मैं, फिर के करां? न्यू रोंदी भी म्हारे पै ना देखे जाण लाग रही तू। कोई बात कोन्या, अर थाम रहे, मैं नी तो और परिवार तो सारा है मेरे गेल। लुगाई नै दुख जब होया करै, जब घर में कोई भी ना सुणदा हो। इब माँ है, माँ मेरे कन बोलै, थाम हो, थाम मेरी मेर में रहे, तो मन्नै और किस तै के लेणा है? तो भाभी, थारे बाहरले दुख तो भाई चलो मिट जाएंगे, लेकिन भीतर जो पल पल तड़पोगे, घुट घुट के रोओगे, उसका के फिर? कोई बात कोनी, थामनै खुश देख के मैं खुश सूं, अर मैं क्यूं घुट घुट रोऊं थी? वो अपणे मनां के भीतर तो है ना, अपणा स्यामी ए कोन्या होगा। भाभी, ये दिखावा करण लाग रही सै कि मैं खुश हूँ, न्यू सूं। मैं भी समझूं हूँ, कति बाळक ना हूँ मैं। कोई बात कोनी, तू न्यू कर, इब तो छोड़ दे इसका सीन। देख, शिखर दोफारा हो रहा है, बीमार हो गया ना, मुश्किल हो जाएगी। अर चल घर नै जाकर रोटी खा ले, मैं थोड़ा सा काम हो कर आऊं। अच्छा, तामनै खा ली रोटी भाभी? कोनी खाई होंगी आज भी। चल घरां चल चुपचाप। थोड़ा सा काम रह रहा, वो कर आऊं। काम बणी जागा, चलो। तू के मान्नै सै? ठीक सै, चल तन्नै घाल के दे दूंगा, आजा। दुफारी में ना लाग्या कर। राम राम बेबे। हाँ, राम राम बेबे। ठीक सै के? हाँ, ठीक ए सां बेबे, तन्नै बेरा ए सै ठीक का तो। हाँ, वो तो ले होणी है, किसका जोर चालै सै। कित जाके आई है? ए बेबे, प्लाट में जाके आई सूं, थोड़ा सा काम पड़्या था, मैं कर आऊं। बहू की तो इब हिम्मत कोन्या, उस पर तो किमे बणदा ए कोन्या। हाँ, सही कहण लाग रही सै। उरे ही सै के अपणे पीर जा रही है? हाय, किसी बात करण लाग रही सै। आए थे उसके माँ बाप, भाई सारे, फिर नाटगी वा जाण तै। इब आड़ै ए सै, अर मैं तो कहूँ थी, बेटी चली जा, आड़ै इब रह भी के गया। बेबे, बुरा ना मानै तो एक बात कहूँ। देख, जो मेरे भीतरले में चाल रही है, वा ए बताऊं सूं। कड़ै न्यू सोचै कि म्हारे घर के बारे में देख के के सोचण लाग रही सै या। अपणी मानूं हूँ, जिब्बे तेरे आगे जिक्रा करण का जी करै सै। हाँ बेबे, तू भी बता दे। न्यू कहूँ थी, देख, बेचारी भरी जवानी में विधवा होगी वा। अर न्यू के दिन कट्या करै सै, किते और बिठा द्यो। संतोष, मन्नै सब क्यां का बेरा सै, मन्नै ना समझावै, मैं बूढ़ी होगी, मन्नै यो ज्ञान कोन्या के अक बहू की भरी जवानी सै, अर क्यूकर कटेगी। हमनै सारे ढाळ समझा ली, पर उसका तो दिमाग में बेरा नी के चाल रह्या सै। हैं बेबे, तै तो कते बावळी हो रही सै। तेरे घर नै दो दो बेटे रहे, एक के पल्ले लगा दे, घर की बात घर में रह जाएगी। बेबे, तेरी या बात तो ले सही सै, अक भाई पल्ले लगा द्यां, बाळक घर की घर में रह ज्या, अर तन्नै बेरा ए सै, बेटा जा पाछै, मन्नै तो उसे में मेरा बेटा दिखी जा सै। पर कई बार बैठ के न्यू सोचण लाग जाऊं ना, के सोमबीर का एक्सीडेंट होया, उस टाइम पर बड़ा झटका सा लग गया था। पर बहू मानेगी जिब ना। बावली ना बणे, बहू ने समझाणा तेरे हाथ में सै, ठीक है? अर तैं नहीं करेगी ना, तो उसके पीर आले के मान जाएंगे? उनकी भी फूट कोन्या रही, वे ले जाके किते और घालेंगे। इसतै अच्छा नू देख ले ना, तन्ने तो बेरा सै जिसी वा है, अपने घर की घर में रहेगी ना, तो कोई दिक्कत कोन्या होवेगी। संतोष, ये बात मैं कहंदी थोड़ी ठीक ना लागूंगी। तू एक काम कर ना, मेरी बहू ने समझा दे ना थोड़ी सी, के बेरा तेरे आली बात उसके कान में पड़ जा। चलो बेबे, घर कानी आऊंगी ना, जिब उसते बात करूंगी मैं, समझाऊंगी दिखाई। क्यों, उसके तो देख, या सजरी चोट सै, कोन्या समझ में आवे ना, पर तैं है, मैं सूं, कोई और आस पड़ोस के हैं, किमे समझावांगे तो जरूर समझेगी। संतोष, तेरे और मेरा बहुत फर्क सै, क्योंकि मेरा तो मुंह ना पाटा ना, अक मेरा तो बेटा था। अर या नू सोचेगी, अक माँ ने इतनी तावळ लाग रही है मन्ने टपाण की या मन्ने बिठाण की, तो एक बार जरूर गेड़ा मारिए तू। तू चिंता ना करे, मैं सूं ना, मेरे हिसाब ते अपना आप बात कर लूंगी, तेरे पे कोई बातें कोनी आण दूं ना। बाकी तो देख, घर की बात सै, तन्ने संभालनी पड़ेगी सारी, हम तो रह गए बाहर के। हाँ बेबे, कही थी ना किसे स्याणे ने, भला माँ बाप के आगे बेटा बेटी चले जा सै ना, उनका जीणा जाणा तो किम्मे ना होंदा, पर मरया भी तो कोन जांदा ना। हाँ, एक बात और, उसते बात करण ते पहला छोरे ते बात कर लिए। कौन से छोरे के पल्ले लाण की सोच रही सै तू? क्यों, अगर जे छोरा ही हामी नहीं भरेगा, तो तेरे मेरे वर्गी के कर सके सै? ठीक कह सै बेबे, आज ए करूंगी दिखा बात। हाँ। के सोचेगी, के मानेगी, के ना मानेगी। उसका बाप धोरे फोन करया था हमने तो, वो तो नू बोल्या, तमने ठीक लागे उस तरह देख ल्यो जी। तो उसने तो मनाणा अपने हाथ में सै, पहले अपना सपूत भी तो माने। सपूत का के बेरा, आजकल के टाइम का तन्ने बेरा नहीं सै, बाहर पढ़णिये बालकां का के सै, पढ़ाई तो कम, अर और चक्करां में घणे हांडे सै। कड़े वो किसे और छोरी ते बात बूत करदा हो, आपां या पल्ले लगा द्यां, उसकी भी जिंदगी खराब और इसकी भी जिंदगी खराब। ठीक सै बेबे, तू गेड़ा मार लिए। हाँ, ठीक सै, घणी चिंता ना करया कर, ठीक है ना? नू देख, दो औलाद और भी सै, उनके बारे में सोच। अर तो बहू की जिम्मेदारी भी तेरे पे सै। ठीक सै बेबे। आड़े लगा दे गली में, सेल लगानी है। अमीन। किस जावे है? बाजार में। अच्छा, तो एक काम करिए, आंदे आणी है ना, भाभी के आँखें दवाई लाइए। आँखें दवाई? के बात है? तो आँख खराब हो रही है, भाई ने याद कर कर पूरा दिन रोई जावे है यार। तो बीच में नाट राखी सै, ना रोया कर, जो चल्या गया उल्टा थोड़ी आया करे। तो या बात आप इसमें कोई समझांदा कोनी उस ताईं। इब धक्का दां खोड़े म्हारे बस की सै। एक तो देख, आराम तै बोल, जिसका धणी मर जाए ना, उस लुगाई पे के बीतता है, तू ना समझ सकता है बात। ओ भाई, मेरा भी भाई जा रहा सै, बराबर की बात कट रही है, तन्ने बेरा नहीं इस बात का। हाँ तो बेरा है ना, तन्ने भी दुख होगा, बस फर्क इतना है, आदमी रोके कोनी दिखावे, अर लुगाई रोके दिखा दे है। तो फिर कालजा ठंडा रखो अपना। भाई, मैं सिर्फ एक दवाई की कही है, 50 या 60 रुपए की होगी, कहंदा हो तो रुपये मैं दे दूंगा, नहीं फिर मन्ने स्पेशल जाना पड़ेगा। रहण दे रुपये वाला, अर मन्ने नू बता, किमे घणी गुलामी नी करण लाग्या तू भाभी की? हैं? गुलामी? के मन में है? ओ भाई, सोच समझ के बोल ले, के बोलना है इसमें, गुलामी के होगी? मैं तो सोच समझ के बोलण लाग रहा हूँ। तेरे मन में के चल रहा है, वा बता दे। तो मेरे मन में के चल रहा था? दूर रहा कर भाभी ते। तो भाई, मैं तो दूर ही रहूं हूँ। ये भाभी रोंदी मेरे पर ना देखी जावे भाई। ये भाभी न्यू सै कोन भाई, अपने आप सारे काम खुद के कर लेगी, आप ही ने करने पड़ेंगे। आप ही नहीं, सिर्फ मैं। दूर रहा कर तू उसते। अरे ओ भाई, किसी बात करण लाग रहा है तू? अपना घर की सदस्य है वा, अपना बड्डा भाई था, उससे की बहू है वा। तो फिर मैं कद नाटू सूं? तेरे समझ में ना आंदी। एक बार कहेगी, कै बार समझा लिया मैंने, तू दूर रहा कर। तो तेरा कान पर आ गया ना, कान ची ची करा कई बार तई, समझ गया? नू भी देख लिया कर, तेरे तो बड्डा हूँ। अरे तो तेरा क्या कौन सा मोड़ूं भाई फिर मैं काम? अरे तू मोड़ता तो कोई ना, तू मन्ने उठाणा है रहा काम है। अरे तू जाओ था जिब कही है मैं, ले मैं चल जाऊंगा भाई। ओ भाई, मैं मेरा काम जाऊं सूं, ठीक है? तो तेरा काम जाओ, यो भी अपने घर का ही काम सै। बीमार तड़के तू हो जा, मेरे ते कह दे तू भाई दवाई लेके आइए, मैं लाऊं नहीं गा यार। किमे घणा नहीं बोला है, हैं? के चाहवा है? भाई। मैं बीमार हो जाऊं? भाई। यो घर चलण लाग रहा है ना, मेरी वजह चलण लाग रहा है, ठीक है? तो भाई, तेरी सारी इज्जत भी करे है, तेरा सारा काय मानना है, घर में चौधर तेरी है आज के दिन, जे तेरे हिसाब ते घर चाले है तो। ओ भाई, मन्ने को चौधर की भूख ने, ठीक है, मन्ने मेरा काम कर लेने दो। तो काम कर ले यार, काम ने कौन नाट्या है? थम करण भी कोन दो काम, अर नाटो भी कोन्या। ठीक सै, न्यू ना कदी जांदे टोक दिया, मैं तो आराम ते कही थे तई। वो तो तन्ने बेरा सै, तन्ने के गलती कर राखी सै। ठीक सै भाई, होगी गलती मेरे पा। समझ में ना ल्यावा को ल्यावा तो न्यू बता दे। फूक दूंगा। दवाई लेणी होगी, एक और किमें भी लेणा खाण पीण का, बता दे भी तो, भाभी का चमचा। भाई, या जुबान हो ना, या घोड़े पे बिठा दे, गधे पे बिठा दे, तमीज तै बोल्या कर, तेरे छोटा हूँ, इसका मतलब यो कोनी कि आडा टेढ़ा बतलावैगा। रविंद्र, थप्पड़ की गाल की थोड़ी कसर रह रही है, घणा बोल गया। ठीक सै, समझ गया, बिना काम फिर छो में होगा। फिर छो में होगा, तो अपणा काम तै काम राख्या करे। समझ में कोनी आवे एक बार कहेगी। हे भगवान, बुरा टाइम तो किसे में भी नहीं आणा चाहिए। क्यूकर तिल तिल के मरण लाग रहे सां बेटे बिना। के तावळ थी तन्नै, मौज की बिठा दी बहू। के करण लाग रही सै ये? ए प्रियंका। आई माँ। के आई? के बात होगी? धरी जा तळै नै। के बात होगी? देख, मेरी बात सुण ले, तेरे बाप धोरै फोन कर ले बेबे, आड़ै मेरे तै कोनी देखी जांदी। अर रही बात, तन्नै बेरा सै, सारी हाण छोरा छाती पै चढ़्या रह सै, आंदा जांदा न्यू दिख्या करदा, अर मेरे न्यू रही जा सै। हकीब आवैगा मेरा बेटा, पर तेरे बरगी डाकण आ जा ना, आंदी ए पहल्यां अपणा आदमी नै डस्या करै। तो माँ, इसमें मेरी के गलती है? मन्नै कौण सा तो जानबूझ के मैं खुआ प्या के मारया है? ये तो जो राम नै लिख राखी थी, वा होगी। हाँ, राम नै कोनी लिख राखी, कह्या करै ना, बाझे बाळक का तो इसा पां फेर हो जा, अक घर ठाडा भर जा, मालामाल हो जा अगली। अर एक आधी मनहूस का इसा हो जा, अक आंदे ए संगवाणे शुरू कर दे माणसां नै। ये बेरा कोनी किसकी भेट लेवैगी, भला बखत है, अर थारै पीहर चाल जा तू। माँ, तम किसी बात करण लाग रहे सो? अर कर्मां का होया करै वो, ना कि इंसान के उस पै बात होया करै। जो राम नै लिख दिए ना, वा तो होकर रहवैगी। माणसां नै तो खामखाई में दोष दे दे हैं। तेरे कर्म कोनी, ये म्हारे फूट रहे थे, हैं? जो हम मर मर के नै जीण लाग रहे सां, अर जीणा पड़ रह्या सै। तो माँ, मैं कौण सी खुश हूँ? थम मन्नै ताने देण लाग रहे, थम अपणी अपणी सोचण लाग रहे, मेरी भी तो सोच ल्यो। तेरी ए सोचण लाग रही सूं, तू आड़ै तै लिकड़ जाएगी ना काळा थोबड़ा करके, तो इस घर में सुख शांति हो जाएगी। ना मन्नै डर लागै सै, बेरा कोनी इबकै किसका बाढा लाओगी। माँ, किसी बोली बात करै है, मैं के बाढा लाऊं थी? मेरे के हाथ में सै? मरणा जीणा उस मालिक का हाथ सै। अर तू एक बात बता नै, ये और मेरी दुराणी जिठाणी सारी हाण सिंगरदी देखूं, तो मेरा के जी ना करदा? हाँ, बा तेरे सुथरे सूट काढै सै, तेरै बड़ी चोट लाग रही सै, हैं? तन्नै तो न्यू भी शर्म ना आंदी, के कहेंगे अड़ोसी पड़ोसी, अर के कहेंगे गाम गली के रिश्तेदार, हैं? तेरै ना लाग रही किम्मे भी। माँ, तो ओढ़णा पहरणा कुकर छोड़ूं, इब मन्नै तो कोई नए ना सिमाए, पहले के पड़े सैं, इब तन्नै तो ढकणा पड़ेगा। ठीक सै, तू ढक अर बढ़िया खा अर मौज मार। अच्छा, तन्नै चिंता करण की कोई जरूरत कोनी, हम बैठे सां सारी सोच करण खातर। माँ, मन्नै इसा लागै तेरे किसे नै कान भरे हैं, पहले तो तू नू ना बोली। बहुआं गेली बेटे सुथरे लाग्या करै, बेट्यां गेली बहू सुथरी लाग्या करै। आगी समझ में? तो सारा दोष मेरे ऊपर धरण लाग रहे तम, मेरा खोट तो बताओ के है? तेरा खोट हो रह्या सै, तन्नै बेरा सै तेरा के खोट सै। न्यू बता, टीकड़े सेक लिए के ना? हाँ, बणा राखे माँ, अर कहती हो तो मैं ताती बणा दूँ थारे खातर। हाँ, बणाए दे, कहती के लागै थी, तन्नै बेरा कोनी जाड़ दांत कोनी? ना, गरम ना हो, मैं ल्याऊं बणा के। तुम कह दिया करो काम की। सूधी बणै सै। छोरा मरया पाछै काटड़ा सी होगी, कती हार नी मान रही। हाँ, घर में के हो रह्या सै, के नी। बढ़िया खाणा, फिर भी बढ़िया पहरणा। बेशरम कितनी सै। काटूंगी तेरी रांद, राखूं तो मैं भी कोनी। रविंद्र। हाँ चाची, राम राम। राम राम तो चोखी। ये लड्डू किसे के रखे थे मैं आड़े? अरे वो कुतड़्यां ताईं गेरे थे, यो एक दो खा गया अर एक छोड़ गया होगा। अच्छा। कित जाके आया सै? कुछ ना, उरै नै जा रहा था एक बार, काम था थोड़ा सा। अच्छा, काम तो ये नू रह जांगे, थोड़ा घर कानी ध्यान दे ल्यो। घर कानी ध्यान दे तो राख्या है, इब दुख की घड़ी बीत री म्हारै, के करां इब। मन्नै तो लागदा कोन्या भाई किसे का दुख सै थारै। चाची, किसी बात करण लाग री है? ठीक बात। जिनके घर तै माणस चल्या जाए, उन्नै दुख ना होगा? होवैगा, मानूं सूं, पर सबतै बड्डा दुख तेरी माँ नै सै। अर या तमनै हो सकै है, वा तेरली भाभी सै, उसका तो मन्नै किमे दुख लाग्या कोनी। चाची, के कहण लाग री सै? उसका धणी जा रह्या सै, ये मेरा चाचा मर जाए, तेरै दुख ना होगा? अच्छी बावली बात करै है। एक तो ना जबान संभाल के बात कर, चाचा मर जे, मैं के तेरली भाभी की ढाळ मनहूस सूं, जो तेरे चाचा नै खाऊंगी? कै साल हो गया हमनै तो। चाची, सोच समझ के बोल ले, मनहूस क्या थी मेरी भाभी? ठीक बोलण लाग रही सूं, ब्याह नै कितना टाइम होया था अर खागी उसनै, अर इब मन्नै लागै है थारे में तै किसे का नंबर सै। चाची, छोटा मुंह तै ना इतनी बड़ी बात नहीं कहा करें, न्यू कहा करें हैं, जो ऊपर नै थूकै ना, खुद पे पड़या करे। साची बात कह दे ना, ये माँ भी सिर में बटीड़ मारया करे, के ले तन्ने या बात कह कुकर दी, वाए थारे गेल बण रही सै। तो चाची, ना कहा कर तू सांचली बात, सही कहा करे, जिसकै लागे ना, उसे नै दर्द का एहसास होया करे। अरे बेरा सै मन्ने सारी बातां का, बालक कोन्या मैं, तेरी भाभी कानी देख ले, तेरे भाई ने गए ने कितना टाइम होया सै, अर वे इसे रंगीन सूट पहरेगी, आच्छी एक बस वाए बात सै ना, लाली पाउडर कोन्या लावै, बाकी तो सारा सिंगार करे सै वा। तो चाची, ये सूट मेरे भाई के दिवावड़े हैं, मेरी भाभी न्यू सोचे है, मैं विधवा कोनी हूँ, सुहागण हूँ। उसके सोचण तै के होवै सै? समाज ने तो बेरा सै नै, विधवा सै, तो विधवा के हिसाब तै रह ले, पर नहीं, तमने इब्बे कोनी दिखदी, जिब किते न किते काला मुंह करवाओ। चाची, सोच समझ के बोल ले, तेरी उम्र का लिहाज कर रहा हूँ मैं। तू तो मेरी उम्र का लिहाज कर रहा सै, मान ली तेरी बात, पर मन्ने नू बता, उसके बालक ने चिलक ने किसके सहारे पड़ी है उरे वा? अरे उसका कौन धणी सै उरे? चाची, मैं तो खूब समझा ली, भई चल जा तेरे पीहर में और किते ब्याह करा ले, फिर वा न्यू कह है ना, शादी सिर्फ एक बार होया करे, और वो मेरे ते बीच रास्ते छोड़ के चल गया ना, फिर मैं है ना, मेरा हर एक फर्ज पूरा करूंगी। बस रहण दे, ये कहण की बातां होया करे सै, काल नै बात बणदे नी वार कोन्या लागे। अर मैं तै नू कहूँ सूं, तम घर में दो दो भाई सो, तेरी माँ ने कह कुहा के एक आधे के पल्ले लगा लियो। चाची, बड़ी भाभी ना माँ समान होया करे, और माँ किसे पल्ले नहीं लगाई जांदी। बस रहण दे, इब नू लगा ले, भीड़ पड़ी में तो करना ही पड़े सै सब किमे, किते उसके घर के लेके जावेंगे और किते ब्याहेंगे, उस तै आच्छा तो ठीक सै ना, थारे घर की घर में रह जाएगी। चाची देख, दिमाग खराब ना कर मेरा, पहले म्हामी घणे दुखी सां, अर तम और छोड़ पड़ोसियां का, तम ही खुद ताने देण लाग रे घर के होके। ताने बेटा, ठीक कहूँ सूं, तने इब ताने लागे हैं, जिब ऊंच नीच किमे हो जाएगी ना काल नै, जिब नू सोचेगा कि हाँ, चाची ठीक कहवै थी, अर मन्ने तो देख, जो मन्ने लाग्या, वो तेरे तै बता दी, उसके चाल चलण थोड़ा ठीक कोन्या लागते। चाची, कसम तै, जे बराबर या कोई कहंदा नी या बात, मुंह तोड़ करदा मैं। रविंद्र। ले दवाई। रविंद्र ने कही, बोला, भाभी खातर दवाई ल्याइए। अर भाभी, किमे चीज की जरूरत पड़े ना, मन्ने बताया कर। देख, उसने बताओगी ना, तो भी लेणी मन्ने ए सै, अर मन्ने बताओगी, तो भी मन्ने लेणी सै। मैं है ना, चाहे मर जूं, थामने काम की ना कहूँ मैं। अर बालक ना रह रहा वो, आप ल्या देगा, मन्ने किमे सामान चाहिएगा तो। वो भी बालक ए सै, मेरा कद बालक सै, मैं तो छोटा सै। हाँ, छोटा है, पर इतना भी ना, अक किमे समझे ना वो। तो फिर भाभी, मैं के कहूँ तने? मतलब, देखी मैं क्या हंसते ही, हैं? बातें तो करता होऊंगा। आमीन, बात करनी भी हिसाब की होवे है, अर तू अपना काम तै काम रख्या कर। भाभी, मैं तो अपना काम तै काम रखूं, फिर एक आधी बार मेरा भी काम कर दिया कर। अपने लत्ते अपने हाथ तै धोऊं हूँ, धो दिया कर एक आधी बार। रविंद्र के भी धोए दे है, मेरे में के कांडे हैं? तो आमीन, क्यों झूठ पे झूठ बोलण लाग रह्या सै? अर जब मैं उन सारे कुणबे के धोऊं हूँ, तो थारे के न्यारे टालूं सूं? बेरा कोन्या, मैं तो मेरे कुर्ता पजामा धरे पावां सैं, बेरा कोन्या थम धो कोन धो। मेरे जो आगे लत्ते आवे हैं ना, बाथरूम में पावे हैं, मैं वे सारे धो दूं हूँ, ठीक सै नी? इब वो किते गेर द्यो हो, ना बेरा पटदा, एक आधी जोड़ी रह गई होगी, थमने तो उसे पे बात पागी। बात पागी के, मैं तो साची कहूँ सूं। इब थारे ना ही समझ में आओ तो मैं के करूँ? तो मैं झूठ बोलूँ हूँ के? ना। अर थम जब कह रखी है, चाहे तो मशीन पर धर दिया करो, अर ना तो बाथरूम में छोड़ दिया करो। ये मैं थोड़ा तकाजा में रहूँ, क्यों मन्ने काम घणा हो जाए। ये मेरा कड़ा काढे जा कपड़े तो, टोह भी लिया कर लत्ते धोणिया माणस। कोई ना, आगे तो ध्यान कर लूंगी। हाँ, ध्यान तो कर ही लोगे। क्यों, रविंद्र आगे पाछा हांडे जा सै। तो रविंद्र तै के दिक्कत सै थामने? एक आधा काम कर दे है तो, थामने तो काम का हाथ लाणा ना। तो का बात तो पाछे मेरे धोरै आणी सै। रहण द्यो, थाम तो भले ना काम साधो लोगां के। भाभी, एक बात बता दूं, यो घर मेरी कमाई तै चल रहा है, ना बेरा हो तो इस बात का बता दूं याद करके ने। ठीक सै। हाँ। घर का काम हम भी करां हां, कमाई कमाई तै पेट ना भरया करे। फिर मैं कद नाटूं हूँ, घर का काम करो थम, कोनी करदे, फिर थोड़ा सा लिमिट में। मैं तो लिमिट में हूँ आमीन, थम थारी देख लियो, अर मेरे गेल फालतू माथा मारण की जरूरत ना है। मैं तो को माथा मारदा ने, मैं दवाई देण आया था, वा दे दी, मैं तो अपना काम पर जाऊँ हूँ। ठीक सै, फिर दे दी तो कर ल्यो थारा काम, मन्ने भी काम सै, मशीन लाणी मन्ने, अर लत्ते हो ने तो अपने ल्या के दे दो, पाछे उलाहना ना दियो मन्ने। बाथरूम में पड़े हैं, वो धो के ना प्रेस मारनी है। मार दूंगी प्रेस, अर के बार बार रविंद्र का नाम लिया करो, थारे में रविंद्र में बहुत घणा फर्क सै। या तो बात सै, मेरे में उसमें बहुत फर्क सै। क्यों? वो मेरे तै छोटा सै। अरे भाभी, चिंता ना करे, तन्नै या बात कही ना, रविंद्र मेरे बहुत फर्क सै। इब तन्नै मैं बताऊंगा अक म्हारे में कितना फर्क सै। ले भाई, बहनी जाए हम। सुना दे। एकला, एकला? तो अकेला ही जाऊंगा ही मैं भाई। तो फिर डाट ले जहाज ने। मन्ने बेरा सै नहीं लिया सै तू। सुना। कित जा है? बहनी। बहन जा, एक काम कर दे। तेरे काम ना करूँ। अर मेरी बात सुन, ना तू मेरी कैटेगरी का आदमी। राहुल, किसी बात करण लाग रहा है? कट्ठे पार्टनर रहण लाग रहा आपां, बोले। पार्टनर रहवां तो सां, फिर फायदा के है? मेरी बात सुन, पलक झपकण है, इतना तो काम अपना हो जाना चाहिए। तो कौन सा अटक गया, कौन सी काम रह गया, बता। सारे काम रह रहे हैं। सारे काम रह, के कहण लाग रहा तू? देख, जलेबी आली बात ने घुमाया ना कर, जो बात सै ना बता दिया कर मन्नै सीधी। तेरे घर में तेरी भाभी सै। हाँ, वो तो सही। अरे वा और किते मुंह मारेगी, तू ना झप कोनी सकता। बस, समझ गया मैं जो तू कहना चाहो। तू के मैं ना समझया, ठीक सै, अर ना तेरे के बस की बात। अरे ओ बावला डेरा, एकदम मुर्गी हाथ ना आया करे। आमीन, तन्ने इस बात का तो बेरा होगा, आपां वे शिकारी कोनी जो शिकार हाथ तै जाण देवां। राहुल, हाथ तै कोई ना जाण दे, बस थोड़ा सा टेम लगेगा। जाल फेंक्या सै, फंसण दे मछली ने। तेरा जाल में है ना, तेरा जाले जाल पाओगा। अरे इब तो तू पक्का अपनी कैटेगरी का सै ही कोनी है मेरा सुसरा, डूब के मर जा। एक काम कर, घणा टाइम कोनी कहंदा, 15 दिन का टाइम दे मन्ने, 15 दिन पाछे बूझ लिए मन्ने। तू जब भी नू कह था अक महीना रुक जा, उन बातां ने 2-2.5 महीने हो गए। अरे ले, तेरे 15 दिन और सही भाई, देखो। जब थोड़ा और दिमाग था, दिमाग सेंटर में मेरा ही आया सै। मेरी बात सुन, थारा घर ना तेरे सोटणिया, वो देख लेना, वो उसका आगे पीछे, आगे पीछे। और मैंने तो एक चीज और सुनी सै, वा ताई भतेरी कोनी के, वा भी नू कहंदी हांडै है, देख ले इन देवर भाभियां की कितनी बढ़िया बणे है, यो देख ले हर एक सुख दुख में इसका काम आवे है। बस काम में वो आवे है, और वा काम अपना आओगी। थोड़ा मेरा जी तो कोनी करे था अक तन्ने गैली लेके जाऊं, पर वाहे बात तेरे पर दया भी तो आ जाए मन्ने, अक तू मेरी कैटेगरी का आदमी सै। तू एक काम कर, तू तो चल, मैं मोटरसाइकिल लेके आऊंगा, और वो गाड़ी भी लगवानी सै। अच्छा, हाँ। मन्ने तो नू लागे है गाड़ी कोनी, तू जाले फेंकेगा। अरे उन जाली वाली सा लाइए। बारीक सुराख आला। बारीक सुराख आला। हाँ। क्योंकि मछली लिकड़नी चाहिए हाथ में तै। हाँ, चल ठीक सै फिर, ले मैं तो चालूं है। ठीक सै। अच्छा सुन, 50,000 रुपये गिरवा दे अकाउंट में। गिरवा दूंगा। तन्ने नू बेरा है, मेरे ला बाबू रोज हिसाब मांग ले सै। अरे तो माल के भेजने हैं। माल के भेजने हैं। कोई बात कोनी। अरे वा गाड़ी एक्सीडेंट हो रही, वा भी ठीक करवानी है। ठीक सै। ड्राइवर बेरा कोनी पी के चलावे था, के करया के नहीं, वो बिठा दिया भट्ठा उसका। मेरे तो एक के बात दिमाग में चल रही है, हाँ, मैंने अगर जै तेरे लिए भाभी तेरे हाथ नहीं आवे तो मेरे ला जाल फेंक के देख लियो। तू 15 दिन की कह है, आधा घंटा पहला वा मेरी है। डट जा। सीळा करके खा ले, बळदा ना खावा, मुंह बळेगा। तन्ने तो इस बात का भी रहना, एक्सपीरियंस कितना ठंडा है। हाँ, तो मैंने बता दी, बळदा ना खावे, जा बेटे, मुंह बळ जाएगा। जी ले जिंदगी। ठीक सै। कोनी आंदा तेरा आगे। हाँ, बस मेरे आगे ना आइए। ठीक सै। मैं तेरा आगे नहीं आना कदे। ठीक सै, तो लिख के दे दिए। जा तो। दूसरा नंगड़ बोलण बोलण का है, वो एक काम हो रहा है, तोता जणा बाजा घणा। बेटे, हम इन 15 दिन भी देखूंगा। अरे हमारा के है, हम तो आशिक सां। घणा ही पड़्या हर उरे, साफ सूफ करके न आड़े पाथ लूं गोबर। काकी ने के करे सै उरे तुम्हारे प्लाट में? ए काकी, मैं नू सोचू थी, मोल तो गोसे लिए कोन जांदे। अरे यो न्यू पड़्या, मखा साफ कर कर गोसे पाथ लूंगी, मैं तेरे धोरै आऊं री। क्यों भाई, पीसे लाग रहे हैं, फ्री फंड का कोनी मिल रहा यो, ठीक सै? पर तमने के बेरा लागे है? अर थारे खातर म्हारा प्लाट नू खराब कोन्या करवाऊं। अड़े गोस्टे पाथ पाथ के अर निरी खाद कर द्योगे, बाद में जिब बनाओगे ढूंढड़े में निरी सिमक जावेगी। तो चाची, यो और कबाड़ा भी तो तू खड़ा करा ही रही है, और मैं तो सफाई कर दूंगी गेल की गेल। तो यो तो खड़ा सै, इन तै भी कह राखी है मन्नै, अर मेरा प्लाट सै, चाहे मैं अड़ै किमे भी करूं, तमने के मतलब है उस बात तै? शर्म नाम की चीज ए कोन्या रही इन्हें थोड़ी बहुत। तो इसमें शर्म आली कौन सी बात आ गई चाची, के बोलण लाग रही है तू? अर पड़्या है, काम में लेवां हां। शर्म आली बात चीज की के? बताऊं के तन्नै, शर्म आली कौन सी बात सै? तेरे आदमी नै गए नै कितना टाइम होया है, साल भर भी पूरा होया कोन्या, अर तू न्यू गलियां में निकल के हांडण लाग रही सै। ऊपर तै देखिए, ये कढ़ाई के सूट सुथरे लागैं सैं के? विधवा सै तू? तो चाची, इसा के कर दिया? अरे सूट तो पहरने पड़ेंगे। तो सूट तो है कोनी। और भी घणे चालैं सैं, छापे के पहर ले रे, और तो सीधी सादी लुगाई बन के रह ले, पर ना, तन्नै क्यां नै जरूरत सै? तन्नै तो न्यू होणा चाहिए ना, भई श्रृंगार करके चालूं मैं। इसी तो कोई बात कोन चाची, जितनी तू सुणाण लाग रही सै। बात तो इसी ए सै, निर्भाग कड़ै की, आंदे ही म्हारे छोरे नै खागी तू, मनहूस कड़ै की। सही कहे चाची, जिसके कर्म में सुणनी लिख राखी हो ना, उसनै राह चालदा भी सुणा जाया करै। अच्छा। मेरे कर्म में तो भगवान नै बचपन तै ही लिख राखी सै। फिर बचपन तै लिख राखी सी, तो इब रिश्ता करया, जिब नाट जाओ अर के म्हारा घर पाया तन्नै। अर मैं बाला तै कहूँ थी, इसके ना थोड़े से मन्नै लक्षण अच्छे कोन्या लागते। अर वाही बात बणी, देख। लक्षणां नै के कर दिया चाची? मैं गैर चालूं हूँ के, थाम इसा काम कर रे? अर न्यू बताओ, थामनै कह दी साल भर होया अर गाळां मांड। फालतू तो मैं किते आंदी जांदी भी कोनी, काम तो करणा पड़ेगा। धोले दोफारे, अड़ै शिखर दोफारे में तेरा के काम था? तू अड़ै प्लाट में आ रही सै, कोई बुला राख्या है के मिलण खातर? के पागल तो नहीं होगे थाम? न्यू तो देख ल्यो, के बोलण लाग रे सो। पागल मैं कोन्या, पागल तू हो रही सै। अर न्यू बता, विधवा सै तू? ये कानां में झुमके, ये नाक में, ये ना विधवा कोन राख्या करै, इन्हें काढ के धरे कोन्या जां, हैं? बस थोड़ी सी कमी रह रही है, अड़ै मांग भर ले, अर इन हाथां में और पहर ले किमे और, बढ़िया बहू लागेगी छम छम करदी। तन्नै तो किमे ही कह ल्यो, बेशर्मां कै कोई शर्म तो होंदी कोन्या, निर्भाग। तो इननै कड़ै बगाऊं, अर इन तै कौन सा सुहाग भाग दिख्या करै? अर मांग सिर्फ एक के नाम की भरी है मन्नै, जै इसी मांग भरनी होती तो मैं अपणे घर नै जा ल्यूं और कदे की। हाँ तो जा ले ना, तेरा बस पड़ै तो जा ले। अर जावेगी तो किसी नै कौन सा देखेगा तन्नै? अर मन्नै तो न्यू ही लागै है, मन्नै तो बाला तै कही थी, वा ही किमे काम की कोन्या, किमे समझदी कोन्या। नहीं तो एक बात बता, बाहर किते मुंह मारै ना, उसतै पहला घर में दो दो सैं तेरे, उड़ै ही मुंह मार लिए, जो घर की भीत घर में पड़ जाएगी। चाची, बहुत हो ली थारी, भतेरी शर्म कर ली। अर ये लांछन लाण की जरूरत ना है मेरे पे। मैं आई थी काम सिर, पर मन्नै न्यू ना बेरा था थारी इतनी गंदी सोच है। अच्छा, गंदी सोच भी म्हारी होगी। किसे नै भलाई की कह दिया है ना, तो वा चुभ्या ही करै है, है ना? वा बात तेरे गेली बण रही है। फिर मन्नै के सै, मेरी कौन सी घर की बहू सै जो म्हारी बेइज्जती होगी? किते नाक डबोवेगी तो बेइज्जती होगी तो बाला की होगी, पर मैं होण कोन्या दूं। वा भी म्हारे घर की सै। मैं ऐसा कोई काम ही ना करूं जिसतै बेइज्जती होवै। वा तो बेटे के गम में ना आधी हो ली, उसनै तो किमे सोच फिकर सै कोन्या, ना किसे बात का ज्ञान रह रह्या। पर हम सां नै, म्हारे परिवार की सै वा, हम इसा गलत काम कोन्या होण द्यां। कड़ै भी निकलै ना तो न्यू देख लिए, 24 घंटे तेरे पै ही निगाह सै मेरी। कोई बात कोन चाची, अर कहंदे हो तो मैं अकेली घर तै बाहर पैर भी ना टेकूं। जै थारा यो बहम मिटदा हो ना, तो मेट ल्यो कुकरे, पर ये इल्जाम ना लाओ, हाथ जोड़ूं तेरे आगे। ये मगरमच्छ आले आंसू मेरे आगे ना बहावै, मेरे पे कोई असर कोन्या होवै। तेरी रग रग तै वाकिफ सूं मैं, तेरे तो पहले दिन तै ही मन्नै बेरा था, पर मन्नै तो किसे आगे किमे कही कोन्या। अर आज आंख्यां आगे आण लाग रही सै। सही है, सुणा लो, एक आधी और रह गई हो तो वा सुणा दो। मेरे तो न्यू ना समझ में आंदी। ले यार, मन्नै सुणा दे रे, मेरी गलती के है, वा तो बता दो। मरणा जीणा किसे का हाथ है के? गलती तेरी या सै, इतनी भलार में होंदी ना तू, तो वो मरया था ना, उसके गेली ए किमे खा पी के मर जा। पर ना, तन्नै तो न्यू सोची, यो जांदा रहेगा, इसका भाई और सही। मन्नै इसी कुछ ना सोची काकी, our new कहा करै, आंधे की माखी राम उड़ावै। जो लिख राखे नै मेरै, वो तो मैं भुगतण लाग रही हूँ, पर एक आस है, अक म्हारे भी कदे सोळे दिन आवेंगे, अर वो आंख्यां के स्यामी तै गया है, म्हारे मनां में तै ना गया। जितना दिन तू इस घर में रहेगी ना, मन्नै तो लागदा कोन्या कि म्हारी बेबे के किमे सोळे दिन आवैंगे। निर्भाग, तेरे बरगी बहू होण तै तो अच्छा है भगवान किमे ना छोरे नै कुंवारा राख दे, पर इसी निर्भाग अर अपसगनी ना होवै। हे भगवान, चोखा आज पाणी आ तो गया, 4 दिन में पाणी छोड़्या आज। भाभी, भाभी, भाभी। भाभी। राम मेरे के। भाभी, के हो गया, रो क्यों है? उरै नै थोड़ी सी। कुछ ना रविंदर। भाभी, जो बात सै वा बता मेरे ताई। कोई बात कोनी, मेरी किस्मत। तन्नै मेरी सूं लागै? पागल हो रहा है के तू? सारी हाण कसम दुआए जा है। किसी ने किमे कह दिया फिर आज? के बताऊं इब तन्नै, रोज की कहाणी है ये तो। तू क्यों टेंशन ठाया करे खामखा ए में? भाभी, मान जा तू म्हारी बात। क्यूकर मान जाऊं? थम सारे पागल तो नहीं हो लिए हो? भाभी, पागल तू हो रही है। आज चार आदमी ने कही है, तड़कै पूरा गाम कहेगा, फिर पूरा देश कहेगा तेरे ताई। जिसने जो कहणी नै कहण दे, ठीक सै नी? मैं एक बकवा ल्यूं अर 100 बकवा ल्यूं मेरे मुंह तै। मैंने सिर्फ एक नाम की मांग भरी है अर वाए रहेगी जिंदगी भर। भाभी, इतना पागल कोनी होया करे इंसान, जितनी तू होगी। थाने लगदी होगी पागल, ठीक सै नी? अर मेरे नाम के वह भगवान है अर वह जिंदा है। तो वो भगवान रहा है ना, वो जिंदा रहा है ना। पागल हो गया के रविंद्र, तू किसी बौली बात करण लाग रहा है? भाभी। तू भी। भाभी रो ना, सॉरी, छो में आ गया मैं, लेकिन के करूँ, थारे आंसू ना देखे जाण लाग रहे मेरे पै। कोई बात कोनी, एक दिन ये आंसू भी सूख जांगे। कितने के दिन बहवेंगे? अर ये ताने मारणिया ने भी जवाब मिल जावेगा। कुण जवाब देगा? वो भगवान देवेगा। कित सै भगवान? घर देर है, अंधेर कोनी। जब सै कोनी भगवान है, के देर के अंधेर है? धरती पे सारी चीज मानणिये ने अर ना मानणिये ने कुछ भी कोनी रविंद्र। अच्छा, जब भगवान सै तो कह दे भाई ने जिंदा करके भेज दे वापिस। भेज देगा के? उस जगह पे जा। मन्नै न्यू बता, भेज देगा के? जे तू भगवान ने मानै तो इस बात ने मान। थम किसी बौली बौली बात करो, थम कुकर समझाऊं मैं इबे? मैं स्याणी बात करूं भाभी, तन्नै बावली लागण लाग रही है। वे सिर्फ दिखदे कोनी, वे अपणे बीच में हैं। अर या बहुत बड़ी बात सै। भाभी, जिंदगी न्यू ना कटे, बहुत लंबी पड़ी है। कोई बात कोनी, मन्ने मेरा परिवार चाहिए है अर वो मेरे गेल है। तो अर कदे तो यो मेरा दुख दर्द समझेगा। मैं समझूं तेरा दुख दर्द अपने घर में, और कोई ना समझदा। तू समझे है ना? हाँ। मन्ने बहुत सै। अर इन पड़ोसियां का के है, इनने तो बात पै रही है। कोई नी, मारण दे ताने, कितने दिन मारेंगे? रुका, जिस पे बीते उसे ने बेरा पाटे। हाँ तो, और किते घर बसा लेगी ना, ना लोग ताने मारेंगे, तेरी जिंदगी भी आराम तै कट जाओगी। रविंद्र, मैं हाथ जोड़ू हूँ, आगे यो जिक्रा ना करिए। ठीक सै। और कहता हो तेरे पैर पकड़ लूंगी मैं। इतना पाप ना चढ़ाओ, मैं तेरे खातर चा बना के लाऊं भाभी, ठीक सै? कोई बात कोनी, चा की, अर तू जो काम करे तो कर ले, घणी चिंता ना ठाया कर। मेरी तो जिंदगी न्यू पूरी होणी सै। ले, भाभी तो मानण की ना बन रही। रविंद्र, आज तू मेरी खातर बिना एक ही चाय बनावै सै के? ए माँ, तेरे खातर ना बनांदा, मैं तो भाभी खातर बनाऊं था। रोण लाग रही सै और ऊपर तै आसंग ना भाभी की। बता, आसंग भी कोनी, रोण भी लाग रही है। भाई, इसका रोणा लेके बैठेगा एक आध दिन और। पूरी माणस खाणी लगा ली है या। खप्पर भरणी बेरा ना के चाहवै सै, तै बड़ी सेवा में लाग रहा भाई उसके। माँ, क्यां तै खप्पर भरणी है, क्यां तै माणस खाणी सै? तो के सै और? हैं? इब तो बड़ो लिया के तू अंटिया में ले लिया के, तेरी भेंट ले ले गया। माँ, तू तो कम से कम सुथरी बतला लिया कर। हैं? ए, आड़ै बैठिए। तन्नै बेरा ना के दुख बीत रहा है भाभी पै। आड़ै बैठ। ना बेटा, उस दुख का तो नहीं बेरा सै। रुक जा। हाँ भाई, एक बात बता, उसका खसम तो पहला ना माँ का बेटा था, तेरै समझ में आवै या बात? हैं? हमारा बड्डा भाई था वो। हाँ, तो फिर माँ रोंदी ना भाई ने याद कर कर। फिर उसकी ढाल डोंडरे ना करती। भाई डोंडरे कोनी, डोंडरे क्यां तै करे भाभी? माँ, तो किमे घणा चमचा नहीं हो लिया उसका? बेरा कोनी भाई, इनकी तो के अटसट चालै सै, जा घणा एज पाटै सै, जा तन्नै लत्ता उड़ा दी उसका। माँ, सोच समझ के बोल, के बोलण लाग रही है? तो ठीक कहण लाग रही है। ठीक कहण लाग रही, के ठीक सै भैया? और? माँ समझूं मैं भाभी ने। हाँ, माँ समझे तू, रहण दे, मजाक में झूठे ढबोचले तेरे। रहण दे भाई, तू तो चुपे रह। माँ बैठी सै तेरी, मैं तलाकण कोनी तेरी माँ सूं। अच्छा, माँ न्यू बता दे ना, जब म्हारा बाबू मरया, तन्ने क्यों ना ओढ़या मेरे चाचा का पल्ला? रविंद्र। सही बोलूं हूँ, सच्ची बात का छोह आ गया। मेरा औलाद थी, अर इसका औलाद कोनी। तो फिर क्या हो? औलाद हो चाहे ना, उसतै कोई फर्क ना पड़या करे। क्यों फर्क ना पड़ता? लुगाई का झाड़ झाड़ बैरी होया करे। अरे क्यां का सारा डाटेगा? पूरा गाम न्यू कह सै, या क्यां खातर राख राखी सै आड़े झोटड़ी? तो कम से कम थाम ए तो बैरी ना बणो। थाम ए तो उसने हौसला दो, उसने समझाओ, फिर ना उल्टा सोचना। भाई, करड़ा काम हो रहा सै। न्यू नहीं बेरा छोरा तेरे तै के खुआ रखा, तेरा के चक्कर सै, अर तू उसका लत्ता भी कोनी ओढ़े, तू उसने राखना भी कोनी चाहवे, तो ल्या, इसका लत्ता उढ़ा दूं। किसका? सच्चा और लिकड़ेगी। प्याया उसने दूध में पत्ती गेर की। बस रहण दो माँ, थामे तो सीधे माथे बतलाणा ही कोनी कदे भी। अरे तो आडा माथा कौन सा हो सै, न्यू बता दे ने। यो जो थामे करण लाग रहे हो। भाई अमीन, मेरा तो इसा जी करे सै, या लिकड़े तो आत कोनी, या तो पाटड़ा गो सै, आड़े चपक गी। तेरा लत्ता उढ़ा दूं, घर में तो कम तै कम पड़ी रहेगी। माँ, देख ले। वा सै कड़े रे? आड़े होगी। प्रियंका ए, उरै नै आ। तू न्यू बता, तेरे घर नै जागी कोन जा? कोन जावे। ना जाऊं माँ। ना जावे ना, तो रविंद्र तै बड्डा और भी छोरा सै मेरे, आगी समझ में? तो मैं के करूं, है तो। के करे के? अर रविंद्र का तो सै ना, धूमधाम तै तो ब्याह करूंगी, सुथरी बहू ल्याऊंगी, कदे इसके ऊपर तू राल गेर दी हो ना। माँ, मन्ने एक बात बता, मन्ने चुराहे में ठा के ल्याई थी, हैं? इसका तो सुथरी बहू, अर मैं? बोल बाला पड़्या रह, तन्ने कौन ओटे सै, तेरे तो या ही काम आओगी। बहुत हो लिया मन्ने सुणदी ने, मन्ने पूरा खानदान का ठेका ना ले रख्या थारा। अर आमीन तै ब्याह करवाण की उस पे मैं गोली खा लूंगी, इनके अंदर मैं झांकूं भी कोनी। तो तू खा ले ना, कद खावेगी? अरे सातीर बनी बैठी। तो माँ, तेरी रांद कट जा, पैंडा छूट जा। हाय माँ। ठीक सै माँ। दो रोटी खा तो भाभी, खा लेण दे आराम तै सुक्की इसने। ना, वो ल्या दिया कर इसने बालू स्याही, रोटियां ही टाला कर देगी। छोरा, इस तै दूर रहा कर तू। अच्छा? दूर ए सूं मैं तो। दूर ए सै। रहण दे, आगा आगा हांडे सै। रहण दे। दूर ए सूं। तै इसा सै, तो तन्ने न्यू क्यों ना कही, अक ले मेरे तै बड्डा मेरा भाई आमीन सै, अर इसका लत्ता ओढ़ ले, तन्ने इस घर तै ना ही जाणा सै, आड़े रही जाइए। अर यो के काम तम करे सै, बतेरा कमावे सै। हाँ, उसके हाथ में मानना है इस बात ने। माँ, लुगाई के लिए जबरदस्ती नहीं करनी चाहिए कदे भी। बात सुन, वो मेरे तै ब्याह ना करावे, भाई इस तै ब्याह करवाओ। ओए, बड्डा तो किमें बोलेगा भाई। तो ठीक हूँ। रहण दे बस। ठीक हूँ मैं। 50 संभाल ले, लिकड़ गई होगी। कर दिया था मैंने बंद। थारी बात सुन सुन के। कोन पीण दूं ना चाय घूंट भी थामी। मन्ने इसा लागे सै, इस एक मनुष्य ने एक तो लिया खा, अर तम लड़ लड़ के मर जाओगे, या डाकण आड़े तै नाश करके जागी। माँ, माँ, हमने क्या लड़ना है? और मैं वो भी ब्याह ना कराऊं इससे। ले आऊंगा, सुथरी बहू ले आऊंगा। हाँ, गलियां में रुलदी हांडे है, पेड़ां के लाग रही है, तोड़ जाओ, हैं? या इसी मनुष्य बणी थी, कोई रिश्ता आला भी कोनी आंदा थारा भी। मन्ने तो इसा लागे सै। ले, जा आऊं सूं। मना क्यों था? राहुल। राम राम चाची। राम राम तो चोखी तेरी, तेरी दो बार है। मन्ने नू बता, हाँ। ये धोले गाड के रे, के चाची चूची तै राम रूम करना भी भूल गया के? नू गर्दन कर ली नीचे ने। चाल भाई, सामने कोई आंदा हो, उस गेली भी भिड़ जाओ चाहे। कौन सी चौधर में रहे आजकल? कोई सी चौधर में कोनी, ये कुर्ता पजामा तो मेरा मामा ने जिमा के दिया था मेरे ते, उनका एक बन जाऊं ना। थू थू थुथकारा घाल दूं, किते टोक लाग जे। लागे तो घणा ही सुथरा सै। सच्ची? हाँ। फिर भी ये पहरण लाग जाऊं तो रे। बढ़िया सै, ये तो पहरण लाग जा, पर मन्ने नू बता दे। हाँ। किमे ब्याह ब्यू करवाओगा कि नहीं? लोगों के तो तमने लाड्डू खा राखे सै, तम खुआओगे कि नहीं? लाड्डू फिर मेरे ला भाई का ब्याह होगा, तो हमने खाए कौन से? हम तो तेरे ब्याह की बाट देखां सां, तन्ने कोन्या करवाणा के? के फुकरापंती में एक छोरा ब्याह था, एक के खा लिए ना थामने लाड्डू, तो मेरे ते था ही एक। हे भगवान। सही कहूँ सूं। ना खुआणे है तो ना खुआओ, छो में तो ना होवे। अर तेरे ब्याह में लाड्डू क्यों, काजू कतली खावांगे। मेरा ब्याह उरे करूँ कोनी। के बात? बढ़िया जो वाटिका बुक करके ने, अर ओड़े तो म्हारा प्रोग्राम होगा, बढ़िया नु जगह से उरे लो दर भणक भी ना लागण दे, एकदम बहू आओगी। मेरा नाम की चाहे वाटिका छोड़, वृंदावन में जाके करवा लिए, मैं तो उड़े पहुंच जाऊंगी। हाँ। बेरा नहीं था ना मेरा। पर मेरा बाबू तो मन्ने या बात कह दी ना, तो मोड़ा तो इस बात में भी कोनी वो। कौन सी बात ने? वृंदावन जाके ब्याह करवा लियो। ठीक सै, एक लाडला कोडला रह रहा सै, इब चाहे कड़े ब्याह करवा लिए। अच्छा चाची। हाँ। नू बता, के गर्ज सै? ना, गर्ज तो क्या होनी थी, किमे कोन्या। कड़े हांडगा होती, फिर तो ताला, यो, गेट बंद करके ना। ठंडा लेण जाऊं थी दुकान पे ते। बहू खातर? हाँ। अच्छा। बहू के अकेली पीवेगी, सारे घर के पीवांगे। हाँ, न्याल हो रही सूं कतई। ठीक सै, ले, थारा टोट कोनी बाजते, आमीना का देख ले, हैं? रहण दे, उनका तो जिक्रा ही ना करे ना, इसी इसी बहू ते तो राम बचावे। क्यों? खराब बहू आ रही है? और के सै तो, ये वो देख ले, विधवा सै, अर कौन कह दे उसने विधवा सै, इसे तो वो रंगीन सूट पहरेगी, बस एक मांग भरणी अर लाली लगाणी बाकी रह रही सै, ना तो वे काना में तै काढे ना नाक में तै काढे, कौन कह दे उसने विधवा सै। तो चाची फिर के बात होगी, पहरे तो होगी अगली, नू बता, ये उम्र तो इब्बे आई थी उसकी, हैं, अर वो भगवान ने ठा लिया, इब के करे जा? वाए तो कहण लाग रही सूं, रविंद्र सै, आमीन है, मन्ने तो बाला तै भी कही थी, हाँ। मैं कही एक आधे के पल्ले ला दे, घर की बात घर में रह जाएगी, घर की भीत घर में पड़ जाएगी। तो सै ना, आमीन तो कह काम का कोनी। रविंद्र सै, वो उसका आगे पीछे हांडी जा है, वो उसका गेली तो ब्याह करवा ले, पर बाला घणी तेज सै, वा नू सोचे सै, यो लफंडरबाजी में हांडे, इसका पाछा ब्याह ना होगा, यो ब्याह दिया तो। अरे। रविंद्र के कारण है ना, वो लपेट्या जागा। मेरी बात सुन, तू तो इनके आमीन के गेली रहवे सै, इसका रविंद्र का अर उस प्रियंका का किमे चक्कर चुक्कर सै के? आमीन के गेली मैं रहूं सूं, रविंद्र का मन्ने के बेरा। तो फिर आमीन किमे बतांदा तो होगा, घर का तो उसने बेरा ही है, रहवे तो एक ही घर में सै। इतना जरूर बेरा है, वो हड्डी बन रहा है उनके बीच में। अच्छा। हाँ। देख, मन्ने तो नू लाग्या, क्योंकि दो तीन बारी मैं घर ना गई ने, थोड़ा व्यवस्था देख्या, सारी हाण वो रविंद्र ले भाभी नू कर द्यूं, ले भाभी नू कर द्यूं, और तो और उसका आगे कासण भी मांजे था। एक बात बताऊं के तेरे ती? हाँ। नू लगा ले, घर में उनका तो दया धर्म सै कोनी। वा एक तो वा जो सै ना, वो दांद गेरे हांडी जा है। उसका ना तो शर्म, ना उसका बेटा का शर्म। एक वो है सै, वो थोड़ा बहुत दुख समझे वो बेचारी का, तो सही सै अपना। के दुख समझे सै? छोटा है, उसते बड्डा है आमीन, उसने नू देखनी चाहिए। अगर जे ये काम करना ही है, तो आमीन गेली कर कुरा लेना, वो करवा देंगे उस गेली पर थाला उसका। वो तो छोटा बेचारा ही बे। फिर आपां बिचौले बणां। हैं? तेरी मेरी कौन सुणे सै? सुणदा हो तो मैं तो सांझ तै पहला करवा दूं। वा जो दांद गेरे हांडी जाए, वा को सुणती ना अपनी तो। हाँ, बात तो या ही सै। वा ही किमे काम की कोन्या, उसने जितना मर्जी समझा ल्यो, मानदी कोन्या। एक चीज और भी तो सै ना। के? अगर उसने काम होगा ना, आदमी का मैं बढ़ जाएगा। ना रे, ऐसा तो किमे ही कोन्या। क्यों? मेरे गेल तो ऐसा कुछ कोन करया। मैं तो आगी के वा? कदे तन्ने नू सोचता, डर लागता उससे। ले, डरना किस बात का? अच्छा ना, अच्छा ही कहा जागा। तो उससे कैटेगरी की है। अच्छा, इब तेरा कहने का मतलब हम दोनों एक सी हां, हैं? चल, छोड़ इन बातां ने, नू बता। सुन, बेरा के है, वो जो जूही म्हारा फार्म कोनी के? अरे, राहुल। हाँ। किते जिम जाम के आया सै के आज? हाँ, मेरा मामा जिम का है। राम राम बेबे। अच्छा, भाणजा जिम। ए बेबे, राम राम। हाँ, राम राम। जिब्बे तो धोले कुर्ते। बस एक कमी रह गई ताई। वो मन्ने आमीन तै कही थी, वो कोनी के अपना जो जूही आला फार्म है। हाँ। मैं मखा भाई, मेरी जूती पड़ी सै, उड़ै ठा के ल्या दे। वो पाछे चल्या गया लुहारू। भाई, सुथरा बहुत लागे बेटा, टोक ना लाग जा तेरे। यही बात मैं कहूँ थी। ले, एक बार परली कानी होइए। हाँ, ले ठा ले भाई। मेरी टोक तो घणे मर लिए। और के? अरे, वो तो कहूँ। किसकी चर्चा कर रहे हो तुम? या भी किमे अच्छी हील के संडल पंडल। इसकी बहू खातर ठंडा लेने जा सै या। अरे या भी फैशन में उतर रही है। धरती पे ठंडा। धरती पे पां कोन टेक रही ताई या। इसका तो भाई। देख, मैंने कहूँ, या बहू खातर ठंडा लेके आवे है, तो तू भी बहू ने किमे चाय पानी पिया दिया कर। बेटा, बहू ने मैं माल खुआऊं सूं। देख ले, झोटड़ी सी हो रही सै, इसका बराबर की हो रही सै। अर या तो कदे की चमक चांदनी सै भाई, उस मेरे देवर ने तो किमे समझदी कोन्या, पर अपना बनी ठनी रही जा सै। ठीक सै ताई, ले मैं तो चालूं हूँ, हैं? और अगली बार है ना, इब नू लगा ले सरपंची में उठांगे और अपना थोड़ा, हाँ, सहारा लगाइयो, ठीक सै? अच्छा भाई। हाँ। तो मैं सरपंच जाम रख्या तेरी माँ ने। देख ले, काल की बात सै, नू ही हांडा था कच्छा कच्छा में गलियां में, आज धोले पैर का हांडे। तो नू पूंजा करदा यो, और आज झड़का झड़का लत्ते पहरण लग गया। छोड़ इन बातां ने, मन्ने नू बता, मन्ने तेरे तै किमे कही थी, उस पर गौर करया के नहीं? ए करी थी, खप्पर बनी साफ नाटे सै, नू कह सै, इब तू नू बता, मैं उसने छोड़ के छोटले ने, तो आमीन का लत्ता उढ़ाऊं ना। हाँ, बड्डा तो वही सै। वही सै ने। हिसाब सर का तो यही बना है। आमीन का लत्ता उढ़न तै आच्छा तो बोला मैं कुआं में पड़ जाएंगी। ले। जहर खा ली हुई। वो के माणस कोन्या? वा कितनी वही बस नू है भाई, थोड़ा आवारागर्दी मांडा है। प्रेस तो लाइट कोनी, लाइट आए पाछे प्रेस कर दी इनका। भाभी। हाँ आमीन। चिमके क्यों है? मन्ने किमे कही है? के काम था? देख, मैं नू कहूँ था, सोच ले मेरा बारे में किमे। के सोच ल्यूं, के बात सै? माँ ठीक कहवै सै, ब्याह कर ले तू मेरे गेल्या। थारा दिमाग खराब हो रहा है के? पागल हो गए के तम सारे के सारे? बोले, पागल वाली कौन सी बात होती? ठीक कहवै सै माँ। देख, मेरा ब्याह होणा कोन्या। क्यों? कोई रिश्ता आला ना आंदा। कम से कम तू ए सोच ले। तो मन्ने के बताण लाग रहे हो, रिश्ता आला ना आंदा? मैं कोई खिलौना थोड़ी हूँ, एक बार उसती पकड़ा दी, एक बार उसती पकड़ा दी। तो और कौन कह है? देख, राज करेगी। मन्ने इस राज की जरूरत ना है। अर मैंने थारे तै कई बार समझा रखे, मेरे तै दूर रह के बात करया करो। अर बाहर तै भी बोल सको थे, यो के मतलब है थारा एकदम नू पीछे तै बोलण का? भाभी, देख, मैं तेरी प्यार तै कह ली, मन्ने मजबूर ना करे, अक मैं तेरे गेल जबरदस्ती करूं। के जबरदस्ती करेगा अमीन तू? अर देवर तो बेटा समान होया करे, पर थारे में वो गुण ए कोनी। भाभी, गुण तो मेरे में सारे सैं, फिर क्या करूं, तेरे आगे मेरी जबान ना पाटी। एक बात और, जिस दिन तू ब्याह ली आई थी ना, उसे दिन यो दिल तेरे पै आ गया था। के बोलण लाग रहा अमीन? इस जुबान ने लगाम दे, ना इस मुंह ने तोड़ के धर दूंगी। भाभी, तू एक हाथ ए लगा दे, मैं तो बड़े सबर है। तू है ना, पागल हो रहा है? आमीन, हाथ छोड़ मेरा। माँ! माँ कोन्या आड़े। आमीन, मैंने कहा दूंगा रह ले, बहुत होगी है तेरी। हाँ, दे आज माँ ने, चाहे इस घर में तू नहीं और चाहे मैं नहीं। आमीन, जै या माँ धोरै पहुंच गई ना, तो काम खराब हो जाएगा। एक काम कर, तू पहुंच जा माँ धोरै पहला। बेटा, ईंट और मंगवा के ना दो कोठड़े और बना लेने इस कमरे में, आड़ै ही। ए माँ, ईंट तो मैं तड़कै मंगवा लूँ, फिर मिस्त्री भी तो कोई मिला है। बेटा, इब लामणिया में ये मिस्त्री भी को मिले ना, सारे लाग रहे सैं गेहूं में। माँ। के हो गया? एक काम कर, मेरी भाभी ने ना घर तै काढ दे। तन्ने न्यू बेरा है, उस दिन तो वा ब्याह ने नाटगी, और आज मैं एकला था ना घर ने, मेरे गेल जबरदस्ती करी उसने। अच्छा। हाँ। तू छोरी सै जो उसने तेरे गेल जबरदस्ती करी? माँ, मैं तो भाभी ने घणी बढ़िया सोचा करता। हाँ, तू भाभी समझा करता बढ़िया। इसी लिकड़ी, वो जिब्बे मेरे बाहर का चक्कर काट्या करदी। ये समझा मैं भी। हाँ, माँ, के बेरा तम तो समझे सो के ना। हाँ। माँ जमा समझ गई। प्रियंका है। माँ, प्रियंका। के बकवास करण लाग रहा तू, हैं? माँ। तेरी सारी हरकतां का बेरा पाट गया मन्ने। बेशरम। अरे, मैं इस बहू तै नफरत करया करदी। हक मेरा बेटा मर गया चाह तै, पर मन्ने नू नहीं बेरा था। हक मेरी बहू कती सोना सै सोना। अर या कोई सी गलत हरकत नहीं कर सकती। मन्ने इतना भरोसा जरूर था इस पे। किसी बात अर इस नौजवान खातर मन्ने सारे तरीके अपनाए थे। हक रविंद्र का लत्ता उढ़ा दिया, तेरा उढ़ा दिया, पर या उन सब के आगे नाटगी थी। और तन्ने, तू झूठ बोला, दो चार और धर इसके, दो चार। झूठ बोला। मैं झूठ ना बोलता माँ। छोरा, जिस टाइम तू इसके गेली हरकत करण लाग रहा था ना, माँ उड़ै थी, सारा किमे अपनी आंखें तै देख के आई सूं मैं। अर मैं लेके आई थी इसने उरै। किसी बात करण आ रही तू? तो ये भी झूठ बोल रहा है, ये भी झूठ बोल रहा है ना। जो हरकत इसके गेली करी ना, उसकी वजह तै या मरण जा थी, या तो मैं थी बाहर, तो इसने उल्टे ले आई। काकी, इसे काम करे तो मरणे जागी। इसने नए नए यार चाहिए रोज के। के बोलण लाग रहा सै बेशरम? अरे भी तू नहीं बोल रहा। मेरी बहू विधवा जरूर सै, मेरी बहू गलत कोनी, इतना मन्ने भरोसा सै इस पे। बस इसकी गलती या ए सै। हाँ के बेटी, तेरा घर ने चली जा, तेरा बाप किते ब्याह देगा, पर या फिर भी छोड़ के ना गई, क्यों इस घर में इसका मन था। हर भला हो इस संतोष का जो इसने मेरे तै बताई। ए बेटा, यो बालू रेत गिरवा तो दिया, इन्हें तळण छिदा के पाणी पुणी दे के, अर इब किमे घिया तोरी, भिंडी भिंडी सब्जी लगा दे। ठीक सै, लगा देंगे। आमीन ने मेरे गैल गलत हरकत करी है। हैं? हाँ, आमीन ने करी सै, अक तन्ने उसके गैल करी सै हरकत है। माँ, रुक जा, माँ, सुन तो ले। बेबे, डट जा। आज या जो कुछ भी कहण लाग रही है ना, किमे गलत कोन्या कहती ने। मैं उड़ै थी और सब किमे अपनी आंख्यां तै देखा है मन्ने। आमीन सही नहीं है, इसका कोई खोट कोन्या। आपां इसमें खोट काढां थे ना, या नू लगा ले, सोने ते भी खरी सै। आमीन की इतनी हिम्मत, आज आण दे, आज उसने काट दूंगी मैं। के तो आमीन रहेगा इस घर में, अर के हम रहवांगे। या तो इतना कुछ सहन कर रही थी, आज मरण चाली थी, खेत में मिल गई। ऐ समझाओ जाके, मुश्किल ते ले आई सूं। मैं बोली, मैं तो जिंदगी ते धाप रही हूँ, मन्ने कोनी चाहिए इसी जिंदगी। बेबे, भला हो तेरा, तन्ने मेरी बेटी की जान बचा दी। तू रो ना बेटी, आज बात, आज उस अमीन नै देखूंगी मैं, उन्हें शर्म कोनी आई। हाँ, ताऊ चलो भीतर बैठो इतने। चल, वो आराम करो। आने वाला है थोड़ी बार में। चल बेटा। ले जा भीतर, ले जा। इन्हें पानी पूनी प्या दिए। देख सत्यानाशी, निरभाग मरी का जाणा, इसने मौत भी कोनी आई है। इतनी घटिया सोची, मैं जान संभालू सूं ना। इतनी मेर लिया करदी माँ इसकी। सारी सच्चाई का बेरा पाट गया। अरे सत्यानाशी, मन्ने तो इसा लागे से तू मेरी औलाद कोन्या। अरे तन्ने के करया सै, के करया रे तन्ने? अरे इसी पवित्र बहू मेरी देवी बरगी, अर तन्ने घर में शर्म ना आई? हैं? बोले बे। तू भी। मैं, मेरा बड्डा भाई रह गया, मैं तेरा टेटवा दबा देंदा मैं इब्बे। और ऐसा बड्डा, लिकड़, लिकड़, लिकड़ इस घर तै। मन्ने इसी औलाद की जमा जरूरत कोनी। चल जा कलम वाला। सत्यानाशी बेटी, मेरे तो बहुत बड़ी भूल हो रही थी। अर मेरी लाडो, तू कित्ते कोन जा, तू आड़े रहेगी, अर मेरे ही धोरै रहेगी। माँ, पहले तो हम कहा करदे, चली जा उरे तै, पर आज मैं खुद कहूँ, मैं ना रहूँ आड़े, मैं अपने बाप के घर जाऊंगी। ना बेटी ना, जै तू न्यू कहंदी हो अक मैं रविंद्र के गैल रहना चाहूँ सूं, तो बेटी तू रह सकै सै। ना, ना, किसी बड़ी बात करो। अर रविंद्र का अर मेरा माँ बेटा का रिश्ता था, पर उस रिश्ते पे भी दाग ला राखे हमने। ना बेटी, कोई दाग कोनी। आज तै यो तेरा बेटा ए सै, आगी समझ में? तू अपना बेटा समझ के आड़े रह सकै सै और खूब सुथरे ढाल रहेगी, कित्ते ना जागी। हमारी सारी टीम की तरफ तै मीठी मीठी प्यारी प्यारी राम राम। देखो भाई, किसी का दिल के ऊपर ठेस पहुंचाना हमारा काम नहीं है भाई। हमने एक छोटी सी सीख दी है नाटक के माध्यम से, अक भाई देखो, ऊपर आले की मेहर हो जा तो भाई के बेरा के कर दे, और ऊपर आले की मेहर हो जा उस बळे तो भाई बने बनाया घर सब किमे भी कर जा। तो ये सब किस्मत के खेल हो हैं। विधवा होना किसी का हाथ में बात ना होंदी। और भाई अगर किसी का, पहली बात तो होनी ही नहीं चाहिए भाई इसी बात। म्हारे घर में बहू विधवा सै तो भाई सारे तान्या तै तंग करी। हालांकि विधवा नै सारे की जरूरत होया करे, कुणबा परिवार की जरूरत होया करे सै, अक बोल बतला के उसके बाकी के दिन कट जा। लेकिन इसा हमने ना करया, तो इसा कोई भी ना करियो भाई, साथ दियो। और भाई अपने परिवार में अपना सारयां नै बैठ के मिल बांट के आगले पिछले रिश्तेदारां नै सारयां नै अच्छा फैसला लेना चाहिए भाई। हर बहू नै बेटी बना के राखो, किसमें बहू की कोई गलती ना होती, किसी के साथ भी कोई हादसा हो सके है। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा। और लाइक शेयर करया करो भाई, कमेंट बहुत कम करो। कलाकार की कमी बताया करो, कौन सा नै किस काम में कड़ै कमी छोड़ी, जोटा मारया करो खींच के नै।